Welcome to the another vlog where we are traveling to Kamshet and the bucket list number 4 going for paragliding activity. So stay tuned in the vlog and hope you will find some amazing videos. इकडे बघ ना परदवडी त्या दुकानात कुतर कुत्र आहे कुत्र माझं कुतर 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 हे कोणाचं पोरग आहे हो ओ नाउ को ये गाड़ी चाहिए ये बड़ी वाली और क्या करेगा तू भाई और उससे क्या होगा मिट्टी येतं टाकलिया पण तुला तर पीछे मागं बस. पीछे आके बैठ ना भाई. कहाँ पण सांग ना का खरंच नाही हे तू स्कूल को जाने वाला है कल. कल्पना किती काम करते उन्हामध्ये. गद्दी नहीं पहनना है मम्मी को. यही
नाही. डायरेक्शन दाखवतो ते पण आम्हाला दुसरी एक साईन पण आहे. आता हे पाणी आहे ना, पाण्याच्या वरती पण आपल्याला उनको मिट्टी दिखती है नहीं ना, मिट्टी दिखती नहीं ना, इसलिए मिलती है तब छोड़ते नहीं है। हाँ वही तो।
चलो माँ बुला रही है, तू क्या दे रही है आपको? चलो चलो माँ बस जाना उसके साथ थोड़ा देर। चलो आए, चलो दीदी आए, चलो देखो। जा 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 थोड़ी देर जा। हाँ चल चल। हाँ चलो चलो। हाँ हाँ जाना। कैसा था एक्सपीरियंस? It was a nice experience. It was like I'm flying in the sky, and this is one of the experience which I'm looking for long time ago. So this is just we have started a series of the activity which was in my bucket list. This is the fourth activity. The next activity will be the skiing. So stay tuned, share, subscribe, and thank you. पुढचं बंद केलं ना आता? आता मी घेतलेलं आहे तरी तुम्हाला असं घ्यायचं. दोन्ही हाताने पकडा, काही नाही.